क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। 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 क्लीं ऐं
श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः।
क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं
कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं
ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं
श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः। क्लीं ऐं श्रीं कालिकायै नमः।
ક્લીમ એમ શ્રીમ કાલિકાयै નમઃ. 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 ક્લીમ એમ શ્રીમ કાલિકાयै નમઃ.